मित्रों नमस्कार। आज महाशिवरात्रि में भगवान शिव जी में इन मंत्रों के द्वारा दूध एवं पंचामृत चढ़ाएं। सर्वप्रथम दूध चढ़ाने का महामंत्र। ओम पायाः पृथिव्यां पाया ओखाधिखु पायो दिव्यांतरिक्षे पायो धाः पायस्वतीः प्रदिशाः सन्तु मह्यम्मा कामधेनु समुद्भूतं सर्वेषां जीवनं परं पावनं यज्ञहेतुश्च पयः स्नानार्थमर्पितम्। इन मंत्रों से दूध चढ़ाने के बाद थोड़ा से शुद्ध जल अथवा गंगा जल चढ़ाएं। इसके बाद पंचामृत चढ़ाने का ये मंत्र है। ओम पंच नद्याः सरस्वतीमपि यन्ति सस्रोतसः सरस्वती तु पंचधासो देशे भवत्सरित पयोदधिघृतं चैव मधु च शर्करान्वितं पंचामृतं मया दत्तं गृहाण परमेश्वर। पंचामृत चढ़ाने के बाद शुद्ध जल से भगवान को स्नान कराएं। शुद्ध जल से स्नान कराने के बाद भगवान शिव जी में अक्षत और चंदन का लेप करें। बिल्वपत्र चढ़ाने के मंत्र। त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिधायुतं त्रिजन्म पाप संहारं एकबिल्वं शिवार्पणम् त्रिशाकैर्बिल्वपत्रैश्च अच्छिद्रैः कोमलैः शुभैः तव पूजां करिष्यामि एकबिल्वं शिवार्पणम् दर्शनं बिल्ववृक्षस्य स्पर्शनं पापनाशनम् अघोरपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम् काशीक्षेत्रनिवासं च कालभैरवदर्शनम् प्रयागे माधवं दृष्ट्वा एकबिल्वं शिवार्पणम् तुलसीबिल्वनिर्गुण्डी जम्बीरामलकं तथा पंचबिल्वमिति ख्याता एकबिल्वं शिवार्पणम् तटाकं धननिक्षेपं ब्रह्मस्थाप्यं शिवालयं कोटिकन्यामहादानम् एकबिल्वं शिवार्पणम् दन्त्यस्वकोटिदानानि अश्वमेधशतानि च कोटिकन्यामहादानम् एकबिल्वं शिवार्पणम् शालग्रामसहस्राणि विप्रान्नं शतकोटिकं यज्ञकोटिसहस्राणि एकबिल्वं शिवार्पणम् अज्ञानेन कृतं पापं ज्ञानेनापि कृतं च यत् तत्सर्वं नाशमायातु एकबिल्वं शिवार्पणम् एकैकबिल्वपत्रेण कोटियज्ञफलं लभेत् महादेवस्य पूजार्थम् एकबिल्वं शिवार्पणम् अमृतोद्भववृक्षस्य महादेवप्रियस्य च मुच्यन्ते कंटकाघाता कंटकेभ्यो हि मानवः। आज महाशिवरात्रि के दिन इन मंत्रों से चढ़ाएं भगवान शिव जी को बिल्वपत्र और हाथ जोड़कर प्रार्थना करें। ओम कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। इस प्रकार से संक्षिप्त रूप से कम समय में आप भगवान शिव जी की इन मंत्रों के द्वारा संपूर्ण पूजन कर सकते हैं। पार्वती वल्लभ नीलकंठाष्टकम् नमो भूतनाथं नमो देवदेवं नमः कालकालं नमो देव्यतेजः नमः कामभस्मं नमः शान्तशीलं भजे पार्वती वल्लभं नीलकंठम्
सदा तीर्थसिद्धं सदा भक्तरक्षं सदा शैव पूज्यं सदा शुभ्रभस्मम् सदा ध्यानयुक्तं सदा ज्ञानतल्पम् भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठम् श्मशाने शयानं महास्थानवासं शरीरं गजानं सदा चर्मवेष्टम् पिशाचादिनाथं पशूनां प्रतिष्ठं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठम् फणिनागकण्ठे भुजङ्गाद्यनेकम् गले रुण्डमालं महावीरशूरम् कटिव्याघ्रचर्मं चिताभस्मलेपम् भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठम् शिरःशुद्धगङ्गा शिवा वामभागम् बृहद्दीर्घकेशं सदा मां त्रिनेत्रम् फणिनागकर्णं सदा भालचन्द्रं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठम् करे शूलधारं महाकष्टनाशं सुरेशं परेशं महेशं जनेशं धनेशस्तु तेषं ध्वजेशं गिरीशं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठम् उदानं सुदासं सुकैलासवासं धरानिर्धरं संस्थितं ह्यादिदेवम् अजं हेमकल्पद्रुमं कल्पसेव्यं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठम् मुनीनां वरेण्यं गुणं रूपवर्णं द्विजानं पठन्तं शिवं वेदशास्त्रम् अहो दीनवत्सं कृपालुं शिवं तं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठम् सदा भावनाथं सदा सेव्यमानं सदा भक्तिदेवं सदा पूज्यमानं मया तीर्थवासं सदा सेव्यमेकं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठम् भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठम् ॐ भूः ॐ भुवः ॐ स्वः ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोत इखवे नमः बाहुभ्यां मुतते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामिखुङ्गिरिसन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि गुंसीः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिसाक्षावदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मगुं सुमना असत
अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिखक अहिश्च सर्वाञ्जं भयन् सर्वाश्च जातु धान्यो धराचिः परासुव असौजस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः जे चैनगुं रुद्रा अभितो दिक्षुश्रिताः सहस्रसो वैखा गुंहेड इमहे असौजो वसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहर्जः सदृष्टो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुखे अथो जे अस्य शतवानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोराज्ञोर्जाम्मा यस्य ते हस्त इखवः पराता भगवो वप विजयन्धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवा उत अनेसन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गधिः जाते तिल्मि दुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुज परिते धन्वनो हेतिरस्मान् ऋणक्तु विश्वतः अथो ज इखुधिस्तवारे असमन्निधेहि तम्मा अवतत्यधनुष्ट्वगुं सहस्राक्षसते खुधे निसिर्जशल्या न मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यां मुतते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमुतमानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधीः पितरं मोतमातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोके तनये मान आयुखिमानो गोखुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरान् रुद्रभामिनो वधिर्हविखमन्तः सदमित्वा हवामहे। ॐ शान्तिः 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 सुशान्तिर्भवतु। शिवक्षमा प्रार्थना असितिगिरिशमं स्यात् कज्जलं सिन्धुपात्रे सुरतरुवर्षाखा लेखनी पत्रमुर्वी लिखति यदि गृहीत्वा शारदा सर्वकालं तदपि तव गुणानामीशपारं न याति असुरसुरमुनीन्द्रैर्रचितस्येन्दुमौलेर्ग्रथितगुणमहिम्नो निर्गुणस्येश्वरस्य सकलगुणवरिष्ठः पुष्पदन्ताभिधानो रुचिरमलघुवृत्यै स्तोत्रमेतच्चकार अहर हर नवाद्यं धूर्जटे स्तोत्रमेतत् पठति परमभक्त्या शुद्धचित्तः पुमान्यः स भवति शिवलोके रुद्रतुल्यस्तथात्र प्रचुरतरधनायुः पुत्रवान् कीर्तिमाश्च महेशान्नापरो देवो महिम्नो नापरास्तुतिः अघोरान्नापरो मन्त्रो नास्ति तत्त्वं गुरोः परम् दीक्षादानं तपस्तीर्थं ज्ञानं यागादिकाः क्रिया महिम्नस्तव पाठस्य कलां नारहन्ति षोडशीं कुसुमदशन नामा सर्वगन्धर्वराजः शिशुशशिधरमौले देवदेवस्य दासः
स खलु निजमहिम्नो भ्रष्ट एवास्य रोषात् स्तवनमिदमकार्षे दिव्यदिव्यं महिम्नः सुरवरमुनिपूज्यं स्वर्गमोक्षैकहेतुं पठति यदि मनुष्यः प्राञ्जलिर्नान्यचेता व्रजति शिवसमीपं किन्नरैस्तूयमानः स्तवनमिदममोघं पुष्पदन्तप्रणीतम् पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवः त्राहि मां पार्वतीनाथ सर्वपापहरो भव मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सदाशिव यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे आवाहनं न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षमस्व परमेश्वर अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन क्षमस्व परमेश्वर गङ्गातरङ्गरमणीयजटाकलापम् गौरी निरन्तरविभूषितवामभागम् नारायणप्रियमनङ्गमदापहारम् वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथं सानन्दमानन्दवने वसन्तम् आनन्दकन्दं हतपापवृन्दं वाराणसीनाथमनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि भवं भवानी सहितं नमामि त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव ताम्ब सदाशिवाय नमः सदाशिवार्पणमस्तु शिवक्षमा प्रार्थना असितगिरिशमं स्यात् कज्जलं सिन्धुपात्रे सुरतरुवर्षाखा लेखनी पत्रमुर्वी लिखति यदि गृहीत्वा शारदा सर्वकालं तदपि तव गुणानामीशपारं न याति
असुरसुरमुनीन्द्रैर्रचितस्येन्दुमौलेर्ग्रथितगुणमहिम्नो निर्गुणस्येश्वरस्य सकलगुणवरिष्ठः पुष्पदन्ताभिधानो रुचिरमलघुवृत्यै स्तोत्रमेतच्चकार अहर हर नवाद्यं धूर्जटे स्तोत्रमेतत् पठति परमभक्त्या शुद्धचित्तः पुमान् यः स भवति शिवलोके रुद्रतुल्यस्तथात्र प्रचुरतरधनायुः पुत्रवान् कीर्तिमाश्च महेशान्नापरो देवो महिम्नो नापरास्तुतिः अघोरान्नापरो मन्त्रो नास्ति तत्त्वं गुरोः परम् दीक्षादानं तपस्तीर्थं ज्ञानं यागादिकाः क्रिया महिम्नः स्तव पाठस्य कलां नारहन्ति षोडशीं कुसुमदशन नामा सर्वगन्धर्वराजः शिशुशशिधरमौले देवदेवस्य दासः स खलु निजमहिम्नो भ्रष्ट एवास्य रोषात् स्तवनमिदमकार्षे देव्यदेव्यं महिम्नः सुरवरमुनिपूज्यं स्वर्गमोक्षैकहेतुं पठति यदि मनुष्यः प्राञ्जलिर्नान्यचेता व्रजति शिवसमीपं किन्नरैस्तूयमानः स्तवनमिदममोघं पुष्पदन्तप्रणीतम् पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवः त्राहि मां पार्वतीनाथ सर्वपापहरो भव मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सदाशिव यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे आवाहनं न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षमस्व परमेश्वर अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन क्षमस्व परमेश्वर गङ्गातरङ्गरमणीयजटाकलापम् गौरी निरन्तरविभूषितवामभागम् नारायणप्रियमनङ्गमदापहारम् वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथम् सानन्दमानन्दवने वसन्तम् आनन्दकन्दं हतपापवृन्दम् वाराणसीनाथमनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा
वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि भवं भवानी सहितं नमामि त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव साम्ब सदाशिवाय नमः सदाशिवार्पणमस्तु शिव क्षमा प्रार्थना असितगिरिशमं स्यात् कज्जलं सिन्धुपात्रे सुरतरुवर्षाखा लेखनी पत्रमुर्वी लिखति यदि गृहीत्वा शारदा सर्वकालं तदपि तव गुणानामीशपारं न याति असुरसुरमुनीन्द्रैर्रचितस्येन्दुमौलेर्ग्रथितगुणमहिम्नो निर्गुणस्येश्वरस्य सकलगुणवरिष्ठः पुष्पदन्ताभिधानो रुचिरमलघुवृत्यै स्तोत्रमेतच्चकार अहर हर नवद्यं धूर्जटे स्तोत्रमेतत् पठति परमभक्त्या शुद्धचित्तः पुमान्यः स भवति शिवलोके रुद्रतुल्यस्तथात्र प्रचुरतरधनायुः पुत्रवान् कीर्तिमाश्च महेशान्नापरो देवो महिम्नो नापरास्तुतिः अघोरान्नापरो मन्त्रो नास्ति तत्त्वं गुरोः परम् दीक्षादानं तपस्तीर्थं ज्ञानं यागादिकाः क्रिया महिम्नः स्तव पाठस्य कलां नारहन्ति षोडशीं कुसुमदशन नामा सर्वगन्धर्वराजः शिशुशशिधर मौले देवदेवस्य दासः स खलु निजमहिम्नो भ्रष्ट एवास्य रोषात् स्तवनमिदमकार्षे देव्यदेव्यं महिम्नः सुरवरमुनिपूज्यं स्वर्गमोक्षैकहेतुं पठति यदि मनुष्यः प्राञ्जलिर्नान्यचेता व्रजति शिवसमीपं किन्नरैस्तूयमानः स्तवनमिदममोघं पुष्पदन्तप्रणीतम् पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवः त्राहि मां पार्वतीनाथ सर्वपापहरो भव मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सदाशिव यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे आवाहनं न जानामि विसर्जनम् पूजां चैव न जानामि क्षमस्व परमेश्वर अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन क्षमस्व परमेश्वर
गङ्गातरङ्गरमणीयजटाकलापम् गौरी निरन्तरविभूषितवामभागम् नारायणप्रियमनङ्गमदापहारम् वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथम् सानन्दमानन्दवने वसन्तम् आनन्दकन्दं हतपापवृन्दम् वाराणसीनाथमनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि भवं भवानी सहितं नमामि त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव साम्ब सदाशिवाय नमः सदाशिवार्पणमस्तु शिव क्षमा प्रार्थना असितगिरिशमं स्यात् कज्जलं सिन्धुपात्रे सुरतरुवर्षाखा लेखनी पत्रमुर्वी लिखति यदि गृहीत्वा शारदा सर्वकालं तदपि तव गुणानामीशपारं न याति असुरसुरमुनीन्द्रैर्रचितस्येन्दुमौलेर्ग्रथितगुणमहिम्नो निर्गुणस्येश्वरस्य सकलगुणवरिष्ठः पुष्पदन्ताभिधानो रुचिरमलघुवृत्यै स्तोत्रमेतच्चकार अहर हर नवाद्यं धूर्जटे स्तोत्रमेतत् पठति परमभक्त्या शुद्धचित्तः पुमान्यः स भवति शिवलोके रुद्रतुल्यस्तथात्र प्रचुरतरधनायुः पुत्रवान् कीर्तिमाश्च महेशान्नापरो देवो महिम्नो नापरास्तुतिः अघोरान्नापरो मन्त्रो नास्ति तत्त्वं गुरोः परम् दीक्षादानं तपस्तीर्थं ज्ञानं यागादिकाः क्रिया महिम्नः स्तव पाठस्य कलां नारहन्ति षोडशीं कुसुमदशन नामा सर्वगन्धर्वराजः शिशुशशिधरमौले देवदेवस्य दासः स खलु निजमहिम्नो भ्रष्ट एवास्य रोषात् स्तवनमिदमकार्षे देव्यदेव्यं महिम्नः सुरवरमुनिपूज्यं स्वर्गमोक्षैकहेतुं पठति यदि मनुष्यः प्राञ्जलिर्नान्यचेता व्रजति शिवसमीपं किन्नरैस्तूयमानः स्तवनमिदममोघं
पुष्पदन्तप्रणीतम् पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवः त्राहि मां पार्वतीनाथ सर्वपापहरो भव मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सदाशिव यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे आवाहनं न जानामि विसर्जनम् पूजां चैव न जानामि क्षमस्व परमेश्वर अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन क्षमस्व परमेश्वर गङ्गातरङ्गरमणीयजटाकलापम् गौरी निरन्तरविभूषितवामभागम् नारायणप्रियमनङ्गमदापहारम् वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथम् सानन्दमानन्दवने वसन्तम् आनन्दकन्दं हतपापवृन्दम् वाराणसीनाथमनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि भवं भवानी सहितं नमामि त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव ताम्ब सदाशिवाय नमः सदाशिवार्पणमस्तु शिवक्षमा प्रार्थना असितिगिरिशमं स्यात् कज्जलं सिन्धुपात्रे सुरतरुवर्षाखा लेखनी पत्रमुर्वी लिखति यदि गृहीत्वा शारदा सर्वकालं तदपि तव गुणानामीशपारं न याति असुरसुरमुनीन्द्रैर्रचितस्येन्दुमौलेर्ग्रथितगुणमहिम्नो निर्गुणस्येश्वरस्य सकलगुणवरिष्ठः पुष्पदन्ताभिधानो रुचिरमलघुवृत्यै स्तोत्रमेतच्चकार अहर हर नवाद्यं धूर्जटे स्तोत्रमेतत्
पठति परमभक्त्या शुद्धचित्तः पुमान् यः स भवति शिवलोके रुद्रतुल्यस्तथात्र प्रचुरतरधनायुः पुत्रवान् कीर्तिमाश्च महेशान्नापरो देवो महिम्नो नापरास्तुतिः अघोरान्नापरो मन्त्रो नास्ति तत्त्वं गुरोः परम् दीक्षादानं तपस्तीर्थं ज्ञानं यागादिकाः क्रिया महिम्नः स्तव पाठस्य कलां नारहन्ति षोडशीं कुसुमदशन नामा सर्वगन्धर्वराजः शिशुशशिधर मौले देवदेवस्य दासः स खलु निजमहिम्नो भ्रष्ट एवास्य रोषात् स्तवनमिदमकार्षे देव्यदेव्यं महिम्नः सुरवरमुनिपूज्यं स्वर्गमोक्षैकहेतुं पठति यदि मनुष्यः प्राञ्जलिर्नान्यचेता व्रजति शिवसमीपं किन्नरैस्तूयमानः स्तवनमिदममोघं पुष्पदन्तप्रणीतम् पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवः त्राहि मां पार्वतीनाथ सर्वपापहरो भव मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सदाशिव यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे आवाहनं न जानामि विसर्जनम् पूजां चैव न जानामि क्षमस्व परमेश्वर अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन क्षमस्व परमेश्वर गङ्गातरङ्गरमणीयजटाकलापम् गौरी निरन्तरविभूषितवामभागम् नारायणप्रियमनङ्गमदापहारम् वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथम् सानन्दमानन्दवने वसन्तम् आनन्दकन्दं हतपापवृन्दम् वाराणसीनाथमनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि भवं भवानी सहितं नमामि त्वमेव माता च पिता त्वमेव
त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव। साम्ब सदाशिवाय नमः। सदाशिवार्पणमस्तु।